सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम। एक पृथ्वीराज चौहान रो सिवियो है। तो पृथ्वीराज चौहान कुल रे मों जन्म लियो। जरा चंद भाट हो, वो भक्ति करतो माँ भगवंती री, अर्श परसी भगवंती। अर बिन टेम रे मों पृथ्वीराज बहुत बड़ो सूरवीर, सुंदर और बहुत ही बली हो। तो के पृथ्वीराज ने बिन माँ भगवंती ने प्रसन्न कर और हेंद रूप दर्शन कराया। और पृथ्वीराज माँ भगवंती कोटो वरदान लियो, हे माँ भगवंती, मेरे तो आप जैड़ी पत्नी चाहिए। तो माँ भगवंती कह्यो, ते वरदान तो गलत मांगियो है, पण मैं जैड़ी तो हूँ ही हूँ, दूजी है ही नहीं कोई संसार रे मों। पण ते वरदान तो पूरो कर देऊँ, पण तेरो खेखाल कर दे। तो उन्हें पृथ्वीराज मानी कोनी, उन्हें ब्याव होयो है, उन्हें मुगल बादशाह है जको दिल्ली रे माथे 18 बार चढ़ाई कीवी और 18 बार ही पृथ्वीराज मुगलों री सेना ने हरा और भी बादशाह ने जीवन दान दियो। 19वीं बार राव हो जको ग्योड़ो घरे, घरे ग्योड़ो, दूजे पाए ग्योड़ो, बिन टेम रे मों बण चढ़ाई कीवी, तो बिन टेम रे मों कियो के वो रोणी लायो परणीजन, वो पृथ्वी रो, माँ भगवंती रो अंश हो, अर बी टेम रे मों वो तो बी माँ रोणी रे मोई फाथीज गयो। तो हली बालदी बोने कोई तनखा देणी कि नौकर राखणा, नौकरों ने छुट्टी देणी, बे सब राजपाट सब भूल गयो। तो 2-4 बरों में आधा नौकर घरे गया, कोई को नहीं गया, कोई को नहीं गया, सब डेरो बिखर। माथे मुसलमानों ने आक्रमण कर दियो। आक्रमण कियो बी टेम रे मों पृथ्वीराज ने पकड़ लियो। पृथ्वीराज ने पकड़्यो अन उन्हें ठा पड़्यो। राव को अर बो आयो लारे गयो। बिन जगिया पृथ्वीराज में बड़ा हाल किया, आंख्यों फोड़ दीवी। अर गले रे मों 100 मण रो लोखंड ठोकोड़ो, अर एक को खाडो खोदियो, बीरे मों हेठो नी बेईजे, आदमी यो ऊभो रे, अर बेड़े रे मों पृथ्वीराज ने बंद कर दी। जना ओ गयो मिलण वास्ते, जना इण कह्यो के चंद दिन पलट्यो, थारी दिशा पलटी री, हाथ पलट्यो कबाण। चंद कह रे पृथ्वीराज ने रे, थारो दिन पलट्यो, दिशा पलटी रे, हाथ पलट्यो कबाण। अर पृथ्वीराज ने री आई जको बे हांकला तोड़ काढी, अर बी बोर अर मों बाहर आई। अर मोलिया बेटा दौड़ा फिरिया जको पकड़ ली। आंखें फोड़ोड़ी। जरा कबीर ने कह्यो रे के बादशाह के ओ इयो के सूरवीर है, नावे करे है कोनी। पण ओ तो थे इने आंख्यों फोड़ दीवी, आज 4-4 2-2 महीना होया है, थे इने अन्न खड़ायो नी, बात नी। दूजो ओ तो ऊपर हो लोग तवा बांधोड़ा कड़ाई हाथ, अर बोर मगर बोण काट दे के एड़ो बोणावती है, अर इतनी इंगे मो शक्ति है। जना बिन जगिया बोने हाथ लोह का तोवा बांध्या। अर 4 गज, 4 गज किने के बो, आगे बोवड़ाई होता। 4 बो, 4 गज 64 आंगल 61 रे ऊपर है प्रयाण। जना हमें बे तवा बांध्या, अर बीरे माथे बो कुण? सुल्तान, जको राजा लड़ाई की, पृथ्वीराज ने हरायो, वो बीरे माथे बे थोड़ो साइड में बैठो, बिन कहे हूँ आवाज करूँ, अर बिन आवाज रे सीध रो ई के बाण ठोक पृथ्वीराज, जको तोवा ने के थारे बींद काढ। तो बे हात तोवा लोग हा, तो कम कम हात हात रा दळ राखिया लोग है तोवा रे। अर बाण के एक तोवे रे पार को वे जो हातों रे कद होवे, बांने तो कोई डर हो कोनी। अर बो जके रे मों बित्तो उडीको, जणा चंद शिवियो कह्यो के तेरा दिन पलट्यो रे दिशा पलटी रे हाथ पलट्यो क बाण। पृथ्वीराज ने कह्यो, तेरो दिन पलट्यो, दिशा पलटी, अब हाथ तेरो पलट्यो क बाण। चंद कह रे पृथ्वीराज ने, 4 वंश 64 आंगल रे 61 रे ऊपर है प्रयाण। चंद कह रे पृथ्वीराज ने, तू चूके मत सुल्तान। तोवा होवा फिटी मार दे, ए जको बो सुल्तान आवाज करे है, बीने सीध री जाण देई बाण जको, बीने खत्म कर देई। जणा हुई बिण आवाज उने बाण हाण तैयार कियोड़ो यो, ए बेरगो ये यो शिवियो, के 4 गज 64 आंगल 61 रे ऊपर है प्रयाण। शिविये हूँ हमें हमजावे, किने? पृथ्वीराज ने, के 4 गज 64 आंगल 61 रे ऊपर है प्रयाण, ओ प्रयाण है, बींगे ऊपर है सुल्तान। चंद कह रे पृथ्वीराज ने, तू चूके मत चौहान। के बी मोलिए सुल्तान, बीने के खत्म कर दे। अर ठोक्यो बाण जब खारा रा रा। सुल्तान जी तो आता ठोकी जा नीचे। अर हमें के आपों रे मारी बुरे तरह हाल करी। जणा पृथ्वीराज कह्यो के तू ठोक तलवार, मेरो माथो तोड़ दे, अर तने हूँ माथो तोड़ोड़ो ही पटकन खत्म कर दे। जणा कहे के आ ई कलजुग री टेम री बात है, नी कोई सतजुग हो, नी कोई त्रेता जुग हो, नी कोई द्वापर हो। पृथ्वीराज रे बिण चंद राव है, जके ठोकी तरवार, पृथ्वीराज रो माथो तोड़ दियो। अन पृथ्वीराज बींको हाथ झालोड़ो हो, ज्यों ही बीने हाथ हूँ है ज्यों माथो तोड़ोड़ो ही फेंकियो जको खत्म कर दियो। किने? राव ने, जको शिविया के हो ने, दो ही खत्म हो गया। उन्हों फौज दौड़ी भेळी होई जिते में तो दो ही खत्म हो। तो पृथ्वीराज भाई एड़ो सूरवीर हो, अर बीरी ओंख्या फोड़ोड़ी, अर बी शिविये रे माथे बाण ठोक्यो, बंदूक कोई नी बींगे हाथ में, बाण हो, बो ठोक्यो। अर आज बंदूक रो ही निशाणो चूक जे। एड़ा एड़ा पृथ्वीराज, वो तो एक माँ भगवंती कोटो वरदान गलत मांग लियो, बी कारणे माँ भगवंती कह्यो, जा तेरो ई भाई खे होई, नी तो आज दिन तक पृथ्वीराज चौहान रो राज रहतो। पछे कई बार मुसलमाने राज कियो, पछे अंग्रेज आया, अंग्रेजे राज हिंदुओं कोटो नी खोयो, अंग्रेजे राज मुसलमानों कोटो खोयो। तो पछे मुसलमान हिंदू सब अंग्रेजों लड़ और अंग्रेजों ने अपने भारत में बाहर निकाल्या। आ नी है कि एकले हिंदुए निकाल्या, मुसलमान हिंदू सब ही अंग्रेजों रे खिलाफ लड़ता और बोने अंग्रेजों ने अपने देश हूँ बाहर निकाल्या। तो सब मेरे भाई बंधुओं, प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार।